नमस्कार, आणि योगार तुमका सगळ्यांक आयच्या ह्या खाशेल्या कार्यक्रमान. आणि गोंयभर एक भय तयार जायत चल्ला असा, जो केसीस ज्या तरेन केसीस गोंयात चालू असा, ते केसीस जर पळयत जाल्यार कळटा की एक भयानक वातावरण तयार जाल्ले असा. बेड्स ना सारक्यो, लोकांक लोक हॉस्पिटलांत कंटिन्युअसली येत चालू असा. डॉक्टरांचेर इतलो प्रेशर जाल्लो असा की आय डोंट नो हाव दे आर मॅनेजींग दीस. हे सगळ्याचेर उलोवपा खातीर आणि ह्या दिसांनी कंटिन्युअसली प्रेस रिलीज आम्ही पळयता. संघटना जी असे गार्ड ताजे प्रेसिडेंट आमच्या बरोबर आहात, ते कंटिन्युअसली दोतोरांचे टच असा, गव्हर्नमेंटा कडे त्यांचे रिक्वेस्ट असा आणि सगळ्यांकडे त्यांचे उलोवप चालू असा. आज ताजेच प्रेसिडेंट प्रतीक बाब डॉक्टर आमच्या बरोबर आहात, त्यांच्याकडे आम्ही उलया. सगळ्यात पहिली म्हणजे ऍक्च्युअल दोतोर सिच्युएशन ऍक्च्युअल किती असा ते तुम्ही आमकां सांगात. सध्या परिस्थिती किती असा? हय, सो आता किती असा की हे सगळे आम्ही प्रयत्न करतात. आम्ही हे सगळे आता लेटर बरेले किंवा आम्ही डायलॉग जो क्रिएट करतात किंवा लोकांकडे उलयता. हे सगळ्यांचं कारण मेन एक बेसिक आमचो जो मोटिव असा तो लोकांक समजोवपाक की आता आमकां कोविड जे पॅन्डेमीक असा ते फूल वर्ल्डान असा, इंडियान असा जे म्हणतात, पूण रायट नाव वी आर इन द थिक ऑफ थिंग्स. म्हणल्यार किती असा की आता आमची पॉझिटिव्हिटी रेट हाय असा, आमकां दिसांक खूप ऍडमिशनां येतात. आणि आता पळयली जाल्यार आयच्या दिसा खातीर जीएमसीन 500-700, आमच्या साऊथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलान अराउंड 500 ऍडमिशन असतात. आणि ह्या सगळ्या कारणा लागून द हेल्थ केअर सिस्टम इज स्ट्रेस्ड आउट. आता हे आमकां गोंयकारांक ते समजून घेवपाक जाय की टायम आयिल्लो आसा, इट इज हाय टायम डेट वी ब्रेक द चेन समवेअर. कित्याक सपोज अशेंच चलत रावले आणि सपोज केसी अशेंच वाडल्यो जाल्यार आमच्या स्वतःच्याच लोकांचे किंवा आमचेच वी वील बी एबल टू म्हणल्यार एक वायट परिस्थिती येतली. आणि आताच आमचे कडेन हो आसा, कित्याक सपोज हो फुडे सपोज पसरत गेलो देन वी वील बी बियॉन्ड रिपेअर म्हणतात तशे. सो लोकांकडे एक मागणी असा आमच्या सगळ्या दोतोरां कडल्यान, सगळ्या हेल्थ केअर वर्करां कडल्यान की गरज पडल्यारच भायर येवचे, मास्क घालचे, सारखे सॅनिटायज आपले करचे आणि प्रयत्न करचे की खंय तरी हो चेन ब्रेक जावपाक जाय. फाटले 2 आठवड्यांनी किती झाले असा की आम्ही इतले असे डेथ्स जी आशिल्ली इतली जायनासली. सो फाटले 2 आठवड्यांनी आमचे जे 7-8 कोविड डेथ जाताली अदमासान लास्ट 1-2 महिन्यांनी, नाव दे हॅव इन्क्रीज आणि फाटल्या आठवड्यात 55 डेथ आमच्या फक्त साऊथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलान आणि जीएमसीन अराउंड 120-125 डेथ झाली असा. सो हो एक प्रकरण जो असा तो खूप असो एक भय क्रिएट करपासारखो असो भय असा आणि इतले मॅनेज करप खूप डिफिकल्ट जाता. सो एखादे मदीं मदीं किती जाता की आपलो कोणी आपलो पेशंटाक केन्ना किती दुयेंस जाता किंवा क्रिटिकल जाता तेन्ना सिच्युएशन खूप टेन्स जाता. सो आम्ही सगळे गोंयकारांक सांगू सोदता की प्रत्येक हेल्थ केअर वर्कर, डॉक्टर्स म्हणून न्ही, नर्सी, सगळे एमटीएस वर्कर सगळे दीस रात काम करतात आणि प्रयत्न करतात की जितले आमच्या कडे जावपाक शकता तितके आम्ही करता. तरी अशी परिस्थिती येता की बेड कमी जातात, पेशंट चढ जातात, तांकां ऍडमिट करपाक पडटा. पहिल्या थोड्या वरां खातीर तांकां एखादे खाट मेळना, तांकां मॅट्रसीर घालपाक पडटा. एक एकदा ट्रिटमेंटानी मातशी प्रॉब्लेम्स जातात, पूण आमचे कडेन सहकार्य करचे. कित्याक प्रत्येक डॉक्टर जो आसा, प्रत्येक नर्स जी आसा, ते आपल्या कडेन जाता तेजे परस 10% चडूच दिवपाक लागला. सो लास्ट आठवड्यान एक्च्युली कितें सिच्युएशन आसा तर ऑक्सिजन लेवल, ऑक्सिजन कमी पडटा, लोक म्हणटा की बेड्स ना, थंय ट्रिटमेंट सारखे ना, लोकांक जमनीर घातल्या. इज इट अ राईट थिंग की अशेंच आसा काय पीपल? सो आतां तुमकां हांव सांगपाचें म्हणल्यार हांव आयचो एक एग्जाम्पल दिता. आयच्या दिसा खातीर आमचे कडेन जे बेड आसा, पेशंट जे आसात ते बेड्सा परस एटलिस्ट 50 पेशंट चड आसा. दिसान ऍडमिशनाच अराउंड आमची पेशंटूच अराउंड आमचे 500-700 जाता. जीएमसीन कोविड पेशंट आसा, साऊथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलान अराउंड 500 पेशंट आसा आणि हे ऍडमिशन येत रावता. सो आमचे कडेन ते अकॉमोडेट करपाक इनिशियली जे आमचे थोडे स्टेबल पेशंट आसा तांकां खाट दिवपाक मेळना, ते मॅट्रसीर तांकां घालपाक पडटा. सो हो सिच्युएशन आसा, हो आमी अवॉयड करूंक शकना. कित्याक सो पॅन्डेमीक हे स्ट्रेस्ड अस टू अवर लिमिट्स. तरी आमी ट्राय करतात की जितले जाता तितले तांकां ट्रिटमेंट दिवचे. पूण अशें जाता की समटायम्स देर इज थोडे जाण एग्रेसीव जातात जे जावपाक शकता.
सो फॉर दॅट वी बेसिकली वॉट वी वॉन्ट आणि आमकां दिसता की सगळे हेल्थ केअर वर्कर्स डिझर्व इज अ गुड सेक्युरिटी. आमची जी नर्सी आसात, एम टी एस स्टाफ आसा किंवा आमचे दोतोर जे आसा, तांकां एक आतां ह्या पेंडेमिका टायमार जेन्ना सिच्युएशन टेन्स आसा तेन्ना एक थोडी चड सेक्युरिटी दिवची. थोडे पोलीस गरज आसा जाल्यार सीसीटीव्ही कॅमेरा जाय आसल्यार ते घालचे, सो दॅट एव्हरी वन जो प्रत्येक दोतोर जो ट्राय करता आपले बेस्ट ताका एक सेक्युरिटी आसची की एटलिस्ट तो जेन्ना कोणाक प्रयत्न करता सेव्ह करपाचो तो ताजेच रिलेटिव्ह त्यांना सपोज एग्रेसिव्ह जावचे न्ही किंवा त्याका किती हानी करची. पण असे सिच्युएशन सध्या चालला न्हू दोतोर की म्हणजे ऑक्सिजन लेवल बिकॉज ऑफ ऑक्सिजन डेथ जायत चालला, इज इट राईट की ऑक्सिजन कमी पडता म्हणून डेथ जायत चालला? आयज आम्ही तेच डिस्कस केले मिटिंगेन 4:30. सो ऑक्सिजन जे असा गव्हर्नमेंटान अश्युअर केला, गव्हर्नमेंट इज ट्राईंग इट्स बेस्ट, सप्लाय वाढवला, वी आर प्रोक्युरिंग ऑक्सिजन फ्रॉम अदर स्टेट्स, बट डिमांड हॅज ग्रोन टू सच एन एक्सटेंट दॅट आय वी विल नेव्हर बी वी विल ऑलवेज बी असे एक नेक एंड हेड एंड नेक टू द सप्लाय. आणि केन्ना अशी ती जावपाक शकता की सप्लाय इज अ लिटल बीट लेस देन डिमांड, सो केन्ना असे जावपाक जाल्ले आसा मदीं मदीं केन्ना प्रेशर स्लो जाता किंवा ऑक्सिजन सिलिंडर आसना. आयज प्रेस रिलीजान ते मेन्शन केला ऑक्सिजन इज नॉट सफिशियंट म्हणून, इतलो सफिशियंट ना, इतलो जाय तितलो सफिशियंट ना म्हणून. सो ताजी तयारी बॅकअप तुमकां गव्हर्नमेंटान दिला वो ना अजून? हय, सो आयज आमकां हे गव्हर्नमेंटान आनी ऑक्सिजन प्रोक्युअर करतात दुसरे स्टेट्सा कडल्यान, दुसरे सप्लायर्सा कडल्यान द क्वांटिटी ऑफ ऑक्सिजन इज सप्लायड वाडयला, बट द थिंग इज दीस इज फॉर टुडे. पण जसं डिमांड वाढता जसं ग्राफ असा आणि सपोज वी डोंट ब्रेक द चेन जाल्यार इट इज आय वूड से दॅट वी वूड नॉट बी एबल टू मीट द सप्लाय, मीट द डिमांड. सप्लाय असतो तो सदांच डिमांडा परस मातसो चडूच कमीच असतो सपोज हे असेच चलत गेले जाल्यार. सो दीस इज द टायम वेन वी ब्रेक द चेन. आम्ही सपोज आता केअर घेऊ ना जाल्यार ऑक्सिजनची कमीच न्ही, डॉक्टरांची कमी, वखदांची कमी, आणि देन इट विल गेट आउट ऑफ कंट्रोल. सो म्हणून हे सगळे हायलाईट करपाकूच आम्ही लेटर केले सो दॅट द पीपल ऑफ गोवा आर मोर अवेअर. तुम्ही सगळे आम्ही सगळ्यांनी दोन मेन इश्यूज आशिल्ले. एक म्हणल्यार सेक्युरिटी ऑफ डॉक्टर्स जे आमकां एश्युअर केल्ले आसात आमचे डीन सर आणि माननीय आरोग्य मंत्रीन की सेक्युरिटी वाढयतले आणि आमची सेक्युरिटी आमकां जाय तितली मेळटली. दुसरी गोष्ट आशिल्ली म्हणल्यार आता कोविड बेडां वाढयतात, हॉस्पिटल उघडतात, सुपर स्पेशलिटी ब्लॉक उघडटले, ईएसआय उघडटले, याच्या फुडें सपोज रोग कंट्रोल जायना जाल्यार आनी हॉस्पिटल उघडटली, बट द पूल ऑफ डॉक्टर्स सेम उरतले. सो द पूल ऑफ डॉक्टर्स जे आतां आसा ते द सेम पूल इज यूज्ड एवरीवेअर. सो डॉक्टरांची कमी जावपाक लागला, द डॉक्टर आर बींग स्ट्रेच टू देर लिमिट्स. थोडी दोतोरांचे आसा ते 12-12 वरां काम करतात पीपीईन, जे ज्युनियर दोतोर आसात ते एखादे फूल इतले ड्युटी इतले फ्रिक्वेंटली करतात आणि दे आर एट अ पॉईंट ऑफ दॅट मेंटल अँड फिजिकल पॉईंट ज्याच्या परस खंयच्या मनशाच्यान चड जावपाना. सो सपोज आम्ही असे सेम पूल ऑफ डॉक्टर्सांकूच सगळे कडेन एक्सटेक्ट करपाक लागले जाल्यार इट वूड बी डिझास्टर्स, बिकॉज पयली म्हळ्यार तांची इन्फेक्टिव्हिटी वाढटली अँड देन वील बी लेफ्ट विथ नो डॉक्टर्स टू वर्क. सो आम्ही हे आमचो एक पॉईंट मांडलो आणि आमकां सजेशन मागले ऑनरेबल एचएम अँड डीन सर वर व्हेरी सपोर्टिव्ह. सो आम्ही सजेशन दिला की जे इंटर्न्स आशिल्ले ह्या वर्साचे इंटर्न्स तांची 4.5 वर्सां एमबीबीएस आणि 1 वर्सा इंटर्नशीप सोपिल्ली आसा. दे हॅड गॉट अ एक्सटेन्शन टू एक्वायर क्लिनिकल स्किल्स अंडर गायडलाईन्स. सो आम्ही किती सजेस्ट केला की सपोज त्या डॉक्टरांक, हे दोतोरांचो नंबर अराउंड 134 आसा, ह्या दोतोरांक सपोज तांचे परमनंट रजिस्ट्रेशन नंबर मेळ्ळे आणि सपोज इफ दे आर एम्प्लॉयड अंडर एज मेडिकल ऑफिसर्स अंडर बॉन्ड विथ अ पे स्केल ऑफ अ बॉन्ड मेडिकल ऑफिसर जाल्यार आमचे कडेन त्या पुलान एक 134 डॉक्टर्स वाडटले. हाजेर किती जातले की ते ड्युटी आमचे रेग्युलर डॉक्टर्स जे बाकीचे असतात तांची मातशी
पोती जातली आणि वी नीड आम्ही बेड्स क्रिएट करता वी आर गेटिंग पीपी सपोज असो एक पॉईंट आयलो जेन्ना डॉक्टर्सच ना जाल्यार हे सगळे आसून कांयच फायदो जावपा ना म्हणून वी वॉन्ट अ बिगर पूल ऑफ डॉक्टर्स विच दीस इट इज अ व्हेरी सिच्युएशन दॅट दीस इंटर्न डॉक्टर्स बी गिवन देअर परमनंट रजिस्ट्रेशन नंबर अँड दे बी एम्प्लॉयड एज बॉन्ड कॅटेगरी आणि हाजेर आणि डॉक्टर इतलो प्रेशर असा सध्या तुमच्या दोतरांचेर इतलो प्रेशर 24/7 यू आर वर्किंग सो इज देर नीड ऑफ मोर डॉक्टर्स की किरे प्लॅन असा तुमका किरे गव्हर्नमेंटान सांगला की बिकॉज जसे तुम्ही म्हणले तसे सेंटर्स वाढयता खाटयो वाढयता पण डॉक्टर्स तितलेच असा पण इज इट इनफ दॅट एक्झिस्टिंग डॉक्टर कॅन टेक दॅट मच लोड नो एक्झिस्टिंग डॉक्टर विल नॉट बी एबल टू टेक द लोड इफ वी कीप ऑन इन्क्रीजिंग कोविड बेड्स there will be a point where there will be a breakdown of healthcare म्हणून आम्ही सजेस्ट केला वी नीड अ बिगर पूल फॉर दॅट आम्ही किती करतात सो वॉट वी हॅव वी वर आस्क फॉर सजेशन आणि तोच आमचं सजेशन आशिल्लो की जे इंटर्नशीप जे करतात डॉक्टर त्यांना आपली परमनंट रजिस्ट्रेशन नंबर देऊन त्यांना बॉन्डान एम्प्लॉय करून एज मेडिकल ऑफिसर्स विथ द पे स्केल ऑफ अ बॉन्ड मेडिकल ऑफिसर त्यांना सपोज एम्प्लॉय केले जाल्यार आमचे कडे 130 to 140 डॉक्टर चड जातले इन एडिशन देर आर सम डॉक्टर्स हू आर प्रिपेरिंग फॉर नॅशनल एंट्रन्स एक्झाम सपोज त्या दोतोरांक किती इन्सेंटिव्ह मेळ्ळे सपोज त्यांना किती मार्क्स किंवा किती अनी बेनिफिट सपोज नीटान मेळटा जाल्यार तेही फुडें येतले कोविड वर्कान हेल्प करपाक सो हे सपोज सपोज सगळे इन्सेंटिव्ह आमकां गव्हर्नमेंट आनी ऑथॉरिटीजां कडल्यान मेळ्ळे जाल्यार आय थिंक वी वील बी इन अ बेटर सिच्युएशन टू हँडल दीस क्रायसीस वॉट अबाउट डॉक्टर्स वॉट टायप ऑफ पेशंट्स आर मोर डाईंग दीस डेज म्हणजे आम्ही पळयता त्याका आता एज लिमिट उरंक ना पहिली असताली फक्त जाणटे चढ डेथ जाताले एज आहा ते यंग आहा त्यांना जायना पण नाव 29 to 30 डेथ जाता वॉट वॉट आर द मोर यू आर हो प्रश्न आन्सर करपाक आय वूड गिव्ह एक्झाम्पल ऑफ दिस वीक हो जो आठवडो जाल्लो आसा तातून वी हॅड अराउंड 170 कोविड डेथ ताजे अराउंड 20% अराउंड डेथ्स वर 40 ऑर लेस एज ग्रुप आणि अराउंड 80% वर मोर देन 40 सो अजूनही द रेशियो ऑफ एल्डरली विथ कोमॉर्बिडिटीज ज्यांना आणि दुयेंस असा जे वयस्क असा त्यांना रिस्क चढ असा मॉर्टॅलिटीचो पण नाव वी आर ऑल्सो सीइंग यंग पेशंट्स हू आर डाईंग इट मेक्स फॉर ऑलमोस्ट अराउंड 18 to 23% ऑफ डेथ्स इन द पास्ट 1 week आणि जे आम्ही आता नोटीस केले असं इट्स अबाउट द इन्फेक्टिव्हिटी द पॉझिटिव्हिटी रेट इज ऑलमोस्ट 51% म्हणजे आम्ही दोघां मध्ये द पॉसिबिलिटी इज वन ऑफ अस बोथ ऑफ अस गेट टेस्टेड वन ऑफ अस विल बी पॉझिटिव्ह फॉर सम सिम्पटम्स सो पॉझिटिव्हिटी रेट इतले हाय जाल्ली असा देर इज कम्युनिटी ट्रान्समिशन अँड देर इज अ अर्जंट नीड टू ब्रेक द चेन आमकां हे लेटर किंवा हे सगळे प्रेस स्टेटमेंट्स उलोवपाची सपोज एकूच सपोज किती ऑब्जेक्टिव्ह असता देट इज टू ब्रिंग टू नोटीस ऑफ द पीपल की सिच्युएशन इज समथींग विच रिक्वायर्स अवर एक्टिव्ह सपोर्ट असे जावपा जायना की वी कीप ऑन गोईंग आउट अँड वी कीप ऑन इन्क्रीज गेटिंग ऑल दीस फेसिलिटीज अँड स्टील द पीपल गो आउट थिंकिंग दॅट ऑल द फेसिलिटीज आर देर असे झाल्यावर किती जातले देर विल बी अ पॉईंट ऑफ ब्रेकडाऊन अँड नो रिटर्न सो वॉट वी आस्क इज आता आमच्या गोयकाराकडेच असा आमच्याकडेच असा दॅट वी समवेअर ब्रेक द चेन पण दोतर व्हॉट अबाउट डॉक्टर्स हू आर वर्किंग असे नू की तुमचे 300-350 दोतोर जा दे ऑल्सो माइट गॉट इन्फेक्टेड नी कोविडातल्या आणि त्यांनाही मग रेस्ट जाय पडता सो नंबर ऑफ डॉक्टर्स मे हॅव डिक्रीज नाव ऑलरेडी बिकॉज दे माइट हॅव ऑल्सो गॉट इन्फेक्टेड करेक्ट सो आता आमचे पहिली जेव्हा 1-2 आठवड्या पहिली जेव्हा आम्ही एक प्रेस स्टेटमेंट दिलो की दोतोरांक एक सेपरेट अकॉमोडेशन फेसिलिटी जाय पडटली तेव्हा अराउंड 10 दोतोर पॉझिटिव्ह आशिल्ले गव्हर्नमेंटाच्या हेल्पान मिरामार रेसिडेंसी ओपन केली फॉर डॉक्टर्स वर टेस्टेड पॉझिटिव्ह अँड वी आर व्हेरी ग्रेटफुल टू द गव्हर्नमेंट फॉर दॅट सो तेव्हा 10 आशिल्ले इन द लास्ट 1 week आय थिंक इट इज इन्क्रीज टू एटलीस्ट 30 to 40 सो डॉक्टर्स आर बिकमिंग पॉझिटिव्ह एट अ व्हेरी हाय रेट आता किती असा की मोस्ट ऑफ दीस हेल्थकेअर वर्कर्स आर वॅक्सिनेटेड डोज आर पॉझिटिव्ह अँड मोस्ट ऑफ देम हॅव व्हेरी मायल्ड सिम्पटम्स म्हणजे त्यांना फिवर बॉडी एक मायलचे म्हणतात ते असा आणि हे युजली 1-4 दिवसांनी मासे सबसाईड झाले असं मोस्ट ऑफ द डॉक्टर्सांचे देवाचे कृपेन अजूनही खंयच्याच डॉक्टराक सिव्हियर इलनेस ह्या वेव्हान तरी जाल्ली ना
पण आम्ही सांगपा शकणार ऑल दीस डॉक्टर्स आर टेस्टेड पॉझिटिव्ह रिक्वायर आयसोलेशन आणि जोपर्यंत कोविड पॅन्डेमिक कंट्रोल जावचं ना आणि एक डॉक्टर पॉझिटिव्ह जातले दीस इज अनअवॉयडेबल पण एक डॉक्टर म्हणून आम्ही हे अशी रिक्वेस्ट की डॉक्टरांचं पूल वाढवचं सो दॅट डॉक्टर्स हु आर इल ऑल्सो गेट एडिक्वेट रेस्ट. वॉट अबाउट द फेसिलिटीज आर इनाफ जीएमसीन जो सध्या सरकारान फेसिलिटीज दिल्ल्या आसा त्यो फेसिलिटीज इनाफ आसा. फेसिलिटीज जेन्ना आमी म्हणटा तेन्ना इट इज ऑफ टू आमी दोन भागांनी करपाक शकता एक मॅनपावर आनी दुसरो टेक्निकल दीस. सो टेक्निकल आतां कितें आसा की आमी ऑक्सिजन मेन जाता तातूंत ऑक्सिजन प्रोक्युअर केल्लो आसा देर आर मेनी पीपल हू आर कमींग फॉर देर आर वेरी पीपल फॉर कमींग फॉरवर्ड फेसिलिटीज वेगळी वेगळी चालू आसात ऑक्सिजन सप्लाय वाढयला पूण तरी डिमांड इज स्टील मोर सो वी मायट नॉट बी एबल टू कीप अप विथ दॅट रेट इफ यू कंटिन्यू. रेमडेसिवीर गोवाचे गव्हर्नमेंट आमचे पेशंटाक दिता इट इज अवेलेबल फॉर फ्री दोज आर एडमिटेड. बाकीची जी वखदां जी आसात ती चालू आसा. इन एडिशन टू दीस कोवीड वर्क देर आर ऑल्सो लॉट ऑफ नॉन कोविड एमर्जन्सीज विच द गव्हर्नमेंट हँडल्स विच द डॉक्टर हॅव टू विथ द डॉक्टर्स हॅव टू हँडल सो हे फेसिलिटीज पहिलीच्या भशेनूच चालू आसात. आता मॅनपावर बिकम्स अ प्रॉब्लम बिकॉज आम्ही कोविड वॉर्डा वाढयत आसात बिकॉज ऑफ द लोड बट वी डोंट हॅव डॉक्टर्स सो ते डॉक्टर्स आणि नर्सी आणि एमटीएस स्टाफ सपोज हाडले जाल्यार इट वूड बी बेटर इट वूड बी मोर हेल्पफूल. सो बिकॉज वाय आय एम सेइंग की टेस्टिंग सुद्धा जे जाता त्याचे रिपोर्ट्स बेगीन येना. So till now there is 4 to 5 days delay in the reports to get people. Although CM has announced saying 24 hours bitur melpakuch jay 48 hours. Ata to delay janna jata tena to manish jo mere now symptomatic ha and he doesn't get his report. He roams around. So that is also a major thing where yeah COVID spread jay challya asa. So that's why I said ke is the facilities are enough to boost this and because testing is more important before you get into admit jaucha pahili report kalap khub garjeche asa. हय सो कितें आसा रिपोर्ट आमचो आरटीपीसीआर जो रिपोर्ट आसा तो येवपाक आमकां पयली अराउंड 3 to 4 days लागता युजली गोवा मेडिकल कॉलेजीन पूण आतां नवीन मशीन्स प्रोक्युअर करपाक आसा आफ्टर दॅट इट वील बिकम इजियर बट तुमी टेस्ट सपोज एनी वन हू इज सिम्पटोमॅटीक टेस्ट करू किंवा ना करू एनी वन हू इज सिम्पटोमॅटीक हेज टू आयसोलेट हिमसेल्फ if he is symptomatic and requires admission they are admitted in covid suspect ward in GMC akiva other hospitals pun the as of now I feel that if the other more RT-PCR machines or TrueNet testing machines are brought and if the report is made available faster there are khub help jatlo more people will be diagnosed earlier आणि इट वुड बी बेटर. सो मेजर राईट नाव आय थिंक मला दिसतं आता सध्या तरी खंयच्याच दोतोराक ऑफ किंवा लीव किंवा सुटी मिळली ना द डे इट स्टार्टेड टील डेट मला दिसतं सगळेच दोतोर हॉस्पिटलांनीच असा. सो इट इज टू मच लोड टू यू गायज ऑल्सो टू मॅनेज दीस थिंग. सो वॉट यू लाईक टू अपील पीपल बिकॉज देर आर इन्सिडंट विच हॅज हॅपन्ड कोणे कितें मोडून उडयले किंवा इक्विपमेंट हे केले दोतोराचे रात उखल्लो. So why this incident happening? What do you feel about it? एक किती असा की एक प्रॉब्लेम जो की जाता आमच्याकडे की इट इज द एक पेशंटाक जेव्हा आम्ही ट्रीट करता त्याचे रिलेटिव्ह असता अलॉंग विथ द रिलेटिव्ह अँड द पेशंट कम अ लॉट ऑफ इमोशन्स असता मेमरीज असता सो व्हेनेव्हर देयर इज अ डेथ ऑर समवन टर्न्स क्रिटिकल ते इमोशन्स जे असतात ते थोडे इरप जावपाची शक्यता असता बट एकूच आमची विनंती असा की गोव्याच्या लोकांनी समजवचे की प्रत्येक डॉक्टर प्रत्येक नर्स प्रत्येक अटेंडंट प्रत्येक स्वीपर पोलीस हे सगळे आपले बेस्ट ट्राय करीत असतात दीस रात आपले फॅमिली कडल्यान पयस राहून आपल्या स्वतःक रिस्कार घालून हे काम करीत असतात थोडे आमचे कडे सहकार्य करचे प्रत्येक पेशंटाक आम्ही बेस्ट दिवपाचे प्रयत्न करतात केन्ना केन्ना बिकॉज ऑफ सो मच वर्कलोड वी आर नॉट एबल टू गीव इमिजिएट अटेन्शन मातसो एखादो एक 10-15 मिनटां डिले जाता सो ते आमचे कडेन तितके वेळा खातीर मातशे सहकार्य करचे
किद्याक बिकॉज इन अ पेंडेमीक इट इज व्हेरी डिफिकल्ट टू गीव इमिजिएट फ्रॉम ट्रिटमेंट टू सो मेनी पीपल एट अ टाइम. सो एकूच आमचे कडेन मागणी आसा की जो पर्यंत कोविड तो कोविड पेंडेमीक ब्रेक करचो जो चेन ब्रेक करपाक फक्त आमचे कडेन आसा. आतां कोणूच हेल्प आनी खरें म्हणल्यार आतां कोणूच हेल्प करपाक शकना. प्रत्येक मनीस आपल्याक हेल्प करपाक शकता. सपोज आमी घरांत रावले, आमी मास्क घातलो, आमी आपल्याक स्वता बरें सॅनिटायज करून दवरले, एक थोडे दिसा खातीर सपोज जिमांनी वचूना, थोडे दिसा खातीर भायर खेळपाक वचूना, थोडे दिसा खातीर मेळ एक बरे मार्केटान वचून एक भाजी पालो हाडूना जाल्यार इट इज ओके. इट इज वी आर कॉन्ट्रिब्युटींग टू द सोसायटी अशें समजून प्रत्येक मनशान आपली स्वताची रिस्पॉन्सिबिलिटी घेवची टू शो सम कायंड ऑफ सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. आणि आय थिंक इट वील हेल्प अस बी मच बेटर ऑफ हे सगळे प्रश्न. बिफोर आय वाइंड अप मेन लोकांच्या आता तकलेन एक भय निर्माण झाला असा मनात सुद्धा की ऑक्सिजन ना. सगळ्यांक आम्ही पळयता की ऑक्सिजन शॉर्टेज ऑक्सिजन शॉर्टेज. इवन भायल्या स्टेटींनी सुद्धा त्योच मेसेजी सर्क्युलेट जाता. आता गोयात सुद्धा तीच परिस्थिती येऊन झाली असा. एक्चुअल तुमका किती असता लोकांक भयपाची आता गरज असा हो ना किती असा कॉशियस राहपाची रिस्पॉन्सिबल राहपाची गरज इमिजिएटली असा. पॅनिक जावपाची गरज ना. बिकॉज असे ना की आम्ही सपोज घरात रावले, मास्क घालून रावले, सोशल डिस्टन्सिंग पाळली, थोडे दिसा खातीर आपली ऍक्टिव्हिटीज कट केली जर आम्ही चेन ब्रेक करपाक शकपाना. वी आर नॉट येट एट अ पॉइंट वेर इट इज इरिव्हर्सिबल. अजूनही कंट्रोल आमच्याच हातीन असा. फक्त थोडो वेळ सपोज एक थोडे महिन्या खातीर किंवा दिसां खातीर सपोज आम्ही गोंयकारांनी धैर्य धरलो जाल्यार वी वील ऑलवेज बी एबल टू रेड्यूस. आय एम नॉट सींग वी वील बी एबल टू इरेडिकेट द पेंडेमीक, बट वील बी एबल टू रेड्यूस द पेंडेमीक टू कंट्रोलेबल लिमिट्स. जेव्हा आमची जी सप्लाय असा वील बी एबल टू मीट अवर डिमांड्स. सॉरी द डिमांड जे असा वील बी इक्वल टू अवर सप्लाय. सो देट इज अवर एम. Somewhere we have to break the chain now, show some social responsibility, be respectful to the people who are working day and night towards this pandemic. May it be police, may it be workers, sweepers, nurses, doctors, administration itself. Everyone has been working very hard and it is time that we applaud them for what has gone unnoticed for ages. It is time we bring back our social responsibility and our inert will. प्रत्येक मनशाक एक इनर्ट वील असता. आपण एक गुड सिटीजन जावचो किंवा आपण एक सुपर हिरो जावचो. नाव इज द टाइम गोवन्स टेक अप दॅट रिस्पॉन्सिबिलिटी अँड बिकम सुपर हिरोज जस्ट बाय मेंटेनिंग सोशल डिस्टन्सिंग. बिफोर आय एंड दोतो लास्ट एक लोक हॉस्पिटलांत सुद्धा येवपाक आता भियाता. म्हणजे आसा सुद्धा जाल्यार त्या गुळी घेऊन आसू मागीर पळोवया. बिकॉज द सिच्युएशन इज नॉट गुड. जीएमसीन बेड्स ना, लोकांक जमनी न्हिदयता, ऑक्सिजन सप्लाय सारखो. सो इज इट राईट वे स्टेईंग की बाबा हॉस्पिटलांत वच्चा पेक्षा घराकडे जाता तितलो वेळ रावतो हे लोकांच्या तकलेन झाले आणि लास्ट मिनिट मागीर ते हॉस्पिटलांत वता आणि देन इट गोज इन टू कॉम्प्लिकेशन. सपोज आमका सपोज आपले फ्लोरिड बायलेटरल निमोनिया पेशंट आयला आम्ही कायच करपाक शकणार. That is why most of the mortalities are within 24 hours, a considerable amount within 24 hours, because patient late eta manun karanan am kay karpa shakna. So suppose tumka symptom asa, you feel there is fever, suppose suppose chatin thap marta kiwa khoklo eta kiwa zor eta, jara immediately consult your doctor. Because whatever it is, but there are facilities, there is enough space that you can accumulate people into. There has never been an incident where a patient has gone without treatment. Treatment is jitke everyone deserves, they get. But what happens is sometimes the facilities might not be as rosy as they were before. As good as. The treatment, basic technical treatment might be same. प्रोबेबली पहिली बरे खाटाचेर जे ट्रिटमेंट म्हणजे पहिली 2-3 वरां खातीर एखादी कोणाक मॅट्रेसार घेवपाक पडत. पूण ती ट्रिटमेंट मेळप गरजेचे असा. ते ट्रिटमेंट इज नेवर डिनाय टू एनी पेशंट. सो इट इज व्हेरी इम्पॉर्टंट एनी वन हू इज सिम्पटोमॅटिक इमिजिएटली रिपोर्ट्स टू अ हॉस्पिटल, गेट हिमसेल्फ ट्रीटेड बिफोर इट इज टू लॉंग अँड बिफोर वी आर हेल्पलेस इन सेव्हिंग एनी पर्सन. ओके, येस दोतर, थँक्यू व्हेरी मच तुम्ही ऑनलाईन आले.
सगळ्यो गजालींचेर उत्तरां दिल्यो. म्हाका दिसता मोकळेपणान तुमी उलयले. म्हाका दिसता ह्या इंटरव्यू नंतर लोक मातशे चड सिरियस जातले आनी सगळे एक्चुअल जे सिच्युएशन आहा त्याच्या बद्दल तुमी माहिती दिली, त्याच्या खातीर देव बरें करूं म्हणटा. थँक्यू.